आले गोसे पड़े हैं, बता के गोसे लेकर जाऊँ इनमें तै मैं। एक भी तो सूख्या कोन्या ढंग का, ये तो कोन्या सूखे, इन्ने में तो लेने पड़ेंगे। ये भाभी आड़े क्यूकर काल हो रही? भाभी राम राम। राम राम। कित ढाल काल हो रही है, इतनी ठंड हो रही, आड़े गितवाड़ा में दुखी हो रही, कंबल में बड़ के पड़ो आराम तै। तो काल के होणा, घर का काम तो करना ही पड़ेगा ही, कंबल में पड़े के काम चल जाएगा? तू सुणा, के करण आया? बस कुछ ना, मैं जाऊं था, मन्ने दिखी आड़े, मका गोस्यां में उलझ पुलझ हो रही है। हाँ। वो नई भाभी आ रही, वा कर लेगी काम। अर किसी कै नई भाभी? के बात, तन्ने इतना मिलण का शौक चढ़ रहा था, तू देख आ घरां जाके किसी कै। तो भाभी मन्ने तेरे पूछ ली, तन्ने कौन सा बता दी? हाँ तो फिर मेरे तै क्यों पूछै है तू? अर नई भाभी तै मिलण का चाह तो तेरा चढ़ रहा, तू घरां जा आ, तन्ने कोई नाट रहा है? तो मन्ने इतनी तो पूछी है, किसी सै, अर काम कर लेंदी, मन्ने तो वो भी कहा था, उस बात पर तो गोल ना करी तन्ने। हाँ तो के कर लेगी वा काम, अर किसी हो चाहे किसी ना हो, घरां जागा जब दिख जाएगी तन्ने, जा देख आ, तू मेरे तै क्यों पूछै है? घरां तो थारे, म्हारे घरां होंदी तो मैं क्यां ने पूछूं? तो म्हारे घरां तू मेरे तै क्यों पूछण आया? उड़ै जाके बूझ आ घरां औरां तै, जिस जो बन्नो ले रहा उसतै पूछ ले रे, किसी कै आई है। तो भाभी चंगा। खामखा माथा मारै मेरी गेल्यां। ले। तू आ रहा स्वाद लेण, मन्ने बेरा है। अर ये स्वाद मैं दूं कोन्या, घरां जाके जा उन गेल्यां माथा मार ले। री भाभी, तू तो खामखा नाराज होगी। मन्ने उनतै के मतलब? पहला तो तू है मेरी बड्डी भाभी तो। इस पाणी मारण नै तो रहण दे, मैं तन्ने जाणू आच्छी दाऊं तरियां, ठीक सै? अर ये स्वाद लेणे बंद कर दे, अपणे काम तै मतलब राख्या कर। ले भाभी, स्वाद के ले लिए, राजी खुशी की पूछ ली तो मतलब स्वाद ले लिए। तो ये राजी खुशी का पूछणा होया के तेरा? उसकी बड़ी पूछ ली तन्ने, के मतलब है तेरा? भाभी, तेरे धोरै तो आधी रात का गेड़ा है, तू तो म्हारा, तू घरां हो ना, भोकड्डे पर बड़ जाओ घरां। इब उसका के बेरा किसी है, वो सब आगा बेरा ना, जाण ना पहचाण। जब आप तन्ने पूछूं था मैं, नई भाभी किसी है? तो नई भाभी धोरै जाके देख ले, एक बार स्वभाव का बेरा लग जाएगा तन्ने, अर मेरे स्वभाव का भी बेरा होगा तन्ने, मन्ने ना अच्छे लागते ये चलत्तर। दे भाभी, मेरे ऊपर तो चंग रहना। मेरे ऊपर तो चंग रहना। वो पूछण की टाल कर दूंगा। हाँ, तो टाल ए कर दिए, बोलणे की टाल मार दिए तू मेरे तै, मन्ने जरूरत नहीं है इसा मुंह लागण की। ए, देख खामखा रूसगी। हाँ, रूसण का के मतलब है? अपणे गोसे पलट ले भाभी। गोसे पलटूं मैं तै, खामखा ही आ जाए मुंह ठा के आड़ै माथा मारण ती, दिमाग खराब करके जाते रहे हैं। एक तो ये गोसे आले पड़े, फूक दे इननै भी, चार गोसे हैं ये सूखे होए। ये बता माँ, तू के बात करण की कह थी? भाई, न्यू कहूँ थी, ये दो खटा जाएंगी के एक जगह ही, कट्ठी रह जाएंगी ये? रहण तो लाग रही माँ, और कुकर रहेगी, न्यू तो बता दे। भाई, न्यू कह, थोड़े दिन तो प्यार तै रहूंगी, फिर वो जूता पुजारी सै, लोगां नै जुलूस दिखाऊंगी, शोभा ना देवै न्यू। माँ, यो तो तेरा बहम सै, बड़े बड़े एक्टरां दो दो ब्याह कर राखे सै, उनकै भी तो रहण लाग रही, अपणै क्यों ना रहेगी? भाई, वे बड़े घराने सै, वे तो एक दूसरे नै देख के ऊं भी राजी कोनी, न्यारे न्यारे रहवां सै। हाँ? फिर अपणै क्या ही कमी माँ? कमी तो कोनी, फिर भी ले ठीक सै, तेरी समझ सै वा तो, मैं तो के कहूँ घणी। राखणी बेटा तन्नै ए सै। माँ, राखणी थारे हाथ में माँ। तो मैं तो कौन सी किम्मे कोनी कहूँ फालतू, मेरे को बणै नहीं, इतना तो काम करूंगी खूब, टूट जाएंगे जित तो मन्नै के करना, बैठना खाट पर सेवा करेंगी। तन्नै काम करण की क्यों जरूरत है? अच्छी भली तेरी सेवा करेगी, एक पैर वा दाबेगी, एक पैर वा। अरे फिर भी न्यू कह, चाल दे हाड गोडे, माणस नै बैठना नहीं चाहिए कदे भी। हाँ, न्यू थोड़ा मोटा कर लिया कर। और ना ये गोडे टूट जाएंगे। हाँ। और उन्हें बैठी भी ना दिखूंगी, अक माँ बैठी सै। और बाहर भीतर का काम तो बेटा न्यू है, छोटा बड्डा का है, सही व्यवहार बुरता। उस बात का बेरा लग गया के? ओ रामफल के छोरा ने के कांड कर दिया? ना, के बात होगी? वो छोरी छेड़ के आ गया और 307 लाग गई उसकै। हे भगवान, हद होगी भाई, वो बिगड़ेल तो सै। और किमे और दिन सी मन्नै भी कही थी, मैं बोली, बेबे, छोरा ना उड़ै खड़ा था, वो डिफाल्टर सै समय टिंगर उनमें। न्यू बोली, तन्नै के मतलब, म्हारा छोरा थी, मेरे सिर पै आई उल्टी। देख ले, जब तक अपणे घर ना आया करदा ना, उसकै बाहर की हवा कोनी लागी थी। मैं तो अच्छी शिक्षा दिया करदा उसनै। तो ये उन धोरै बैठण लग गया ना, मनदीप और धोरै, सारी उल्टी शिक्षा दे है। तो ये तो बेटा उल्टी शिक्षा देंगे, उनका कोई दाब तो सै कोनी, नहीं तो दाब हो ना सिर पे, तो बालक बाहर बिगड़े ही कोनी। देख ले माँ, मेरे गेली के है वो, मेरे गेली पढ़े होड़े हैं, आज मन्नै घर बसा लिया, अर ये रांडे हांडण लाग रहे हैं। भाई, इस तरह रांडे हांडण जोगे सही है, दुनिया की भाण बेटियां तकेंगे ना, तो न्यू हांडेंगे, कौन आपकी बेटी ब्याह होगा? या बात तो सही कह माँ, इस तरह नै कौन ओटे है, कितने धरती कोनी, राम भी माफ कोनी करे इस तरह नै। अर माँ बाप भी ना कुकर मेर ले ले, मेरा तो समझ में ना आंदी, मेरा तो नू फड़का रह जा, तू ब्याह दिया, थ्या दिया तो अब नू हो जा, कदे किसे का उलाहना ना आ जा छोटा मोटा। उसके माँ बाप नू और कहण लाग रहे, म्हारे लागै तो कोई कसूर कोनी। और वो कालू कोनी, उस गेली जा रहे थे, उसने इल्जाम लगा दिया, बोला, अच्छा, थम बड़े स्याणे। न्यू कोई किसे ने किम्मे ना कहवै। ए माँ, छोड़ दे दुनियादारी की भड़क, अर नू कर, इतना भी काम ना करया कर, तू सत्संग में जाया कर थोड़ी बहुत देर। बेटा, सत्संग में तो चली जाऊँ सूं, सब दिन क्यूकर बैठी रहूँ मंदिर में? घर भी जरूरी होया करे, बालक सैं, ये भी डासर सैं, इतनी ठीक कोनी एकली छोड़नी। अपनी सेहत पर ध्यान रख ले, बतेरी माड़ी होगी तू। माड़ी तो बेटा, तन्ने बेरा दवाई खाऊं सूं दिन रात। अर घी दूध मन्ने खाणा पीणा कोनी, वो डॉक्टर ने बंद कर दिया। फिर मैं तेरा जूस बंधवा राख्या, तू पींदी क्यों कोनी? कोनी अच्छा लागे मन्ने तो भाई, दो घुट चा मिल जाए ना तो गुजारा सा हो जाए। हाँ, ये चा ने तो नाश कर राख्या। फिर सबेरे पहले पेट पकड़ दिया, अंडे की गैस बन गई, फिर उधर थी कैप्सूल देओ। कैप्सूल मैं खुद ही ले लूँ, हाँ। या तो ना कहूँ तन्ने। मत लिया कर, रोज की रोज कैप्सूल लेगी ना तो आदत पड़ जाएगी, नुकसान ही करया करे। तो वा नू कहती शमशेर आली बहू, नू बोली, चाची सबेरे घूमण जाया करां, 5 बजे म्हारे गेला चाल्या कर, तू मन्ने एक बार उस गाल ते ही छोड़्या कर, उनका कुत्ता सै। तो उठे तो 7 बजे है। तो 5 बजे तू अलार्म लगा दिया कर यार, मन्ने ठा दिया कर भाई, इतना तो करे देगा माँ खातर। इतना तो करे दूंगा मैं, लेकिन घूम के आया कर तो। घूम आऊंगी, आंख्यां तै भी कम दिखण लग गया मन्ने। शुगर हो रहा है ना, इसकी वजह से कम दिखा था ना। अरे भाई, कोई बात नहीं, ये बीमारी तो इब लाग गई, ये के जां सै। अरे शुगर की दवाई परमानेंट ले लिया कर, नहीं तो बढ़ता बढ़ता कितना बढ़ जाएगा। भाई, गोली ले ली सूं, फिर भी यो कोन खाणा, यो कोन खाणा। भाई, एक दिन मरना तो सही, खा पी के तो मर जाऊं। माँ, मैं तो एक बात सोचूं था, देख तू भी फ्री होगी और तेरे दो दो बहू आगी, एक भैंस ले ले आप ही। या बात तो बेटा तन्ने जमा सही कही है, मेरा तो दिमाग में ही ना थी। कहूंगी तेरे बाबू ने, भैंस देख्या होगा। मेरा बाबू ने क्यों कहे माँ, मेरा दोस्त बेचे 80,000 रुपए की, अपना भी घर का धीणा हो जाएगा। देख मैं किसा माड़ा हो गया, मैं भी थोड़ा बहुत खा पी के उबर जाऊंगा। ना बेटा, ठीक सै, फिर कर लिए बात, तेरे बाबू तै बतलाऊंगी मैं। हाँ, बाबू तै करके बता दी माँ, नू है बाबू तै ऊपर होके लाऊंगा, नहीं तो कल ने के सोचेगा, छोरा इतना बड्डा हो गया, मेरे तै जमा ए कोन बूझदा। ना बेटा, पीसे दे ले केवल, छोड़, तेरा बाबू ये करके देगा तन्ने, मेरा ऐसा है। तू क्यों टेंशन ले रही है? कंपनी में लाग रहा हूँ ना मैं। लाग तो रहा सै, फिर भी नू है, दो आने बचा के रख, आगे काम आ जाएगा। ए माँ, और कमा लूंगा, जिंदगी पड़ी है, थारी खातर कमाणा, मन्ने मेरे सिर पर धर के ले जाणा, नू बता दे। अरे तो म्हारी भी तो पिलसण कट्ठी हो रही सै। माँ, बुढ़ापा में काम आओगे, थारी जमा राख। ना बेटा, फिर भी भैंस आ जाएगी ना, हम तो फिर म्हारी उल्टी गेर ले, इकट्ठी करके घी बेच दूंगी। अच्छा, इब भी बेचेगी? नू कोन कहा कर ना खा लियो। तो इतनी महंगी भैंस है ना, तो घी दूध खूब पाओगा। चाल इब नीचे चा पीवां। अरे नू है, जाडा हो रहा, गाजर पाक काढ़ ले। हाँ, तो पहली भैंस लिया। भैंस कोन, मोल का लियाऊंगा इतना तो मैं। ना बेटा, मोल आला में किसा बने सै। मनोज है? हाँ भाई। हाँ बाबू। ले, या तेरी रिपोर्ट मेडिकल में तै ल्याया सूं। उन्हें बुलाया था डॉक्टर ने फोन करके ना, और वा गलत दे दी थी भाई, बोड़िया के बालक बुलक कोन्या हो, और वो दूसरे की थी, वो अपने तै पकड़ा दी। इब वा नू कही, या रिपोर्ट तो थारी सै, बालक हो जाएंगे बोड़िया, चिंता ना करो। के कहण लाग रहे हो? अरे दाऊ पढ़ ले। अरे सही कहूँ सूं। रीना की है। हाँ। के बात होगी? बात के होगी? रीना की रिपोर्ट आई है, वा पहले रिपोर्ट झूठी थी। पागल हो रहा है के? किसी बात करण लाग रहा है? ए बेटी। के हो गया माँ? ये तेरी रिपोर्ट आई सै, और बेटी तू माँ बन सके सै। बाबू, या रिपोर्ट झूठी होगी, और या कड़े तै माँ बनेगी? कै साल हो गया, आज लग ना माँ बनी, तो इब कड़े तै बन जाएगी? तू डॉक्टर लाग रही है के? झूठी होगी या रिपोर्ट, झूठ बोल रहा दिखाइयो। ये या तो तेरे स्यामी सविता। ये पहली रिपोर्ट थी, वा नू ल्याण छोड़ होगी, कागज कार्रवाई घणी पड़ी रह है। और इब दी है डॉक्टर ने या रिपोर्ट। अच्छी बात है बाबू, इनने छोड़या होगा इसने इनके घर आई भी। क्यों छोड़ा होगा? ना, मैं कोन छोड़ के आऊं। हाँ, और मैं ना जाऊं कित्ते, कोई गुड्डा गुड़िया खेल थोड़ी ना है। आड़े रख। एक घर में दो दो लुगाई रहेंगी ना, जूत बाजा खामखा, छोड़या इसने। बाबू, इब लग जूत ना बाज्या, इब आगे के बाजेगा? थम बसण दे, कोन बसण देओ? भाई, इब तक ना बाज्या, इब बाजेगा। और एक जंगल में दो शेरनी ना रहा करे सै। माँ देख, तन्ने समझना चाहिए, इस गेली इतना लगाव हो रहा है, और इसने छोड़ के आऊंगा, मेरा कति जी ना तो मेरी गेला लगाव खत्म हो रहा है के? पहले तो मैं आई होंगी। तो इसा लगाव होता तो अगला दूसरा ब्याह थोड़ी ना करे। और इसकी सुनण की जरूरत ना है, और आज के बाद इसतै बोलण की जरूरत ना है। मैं तो दादी लाग रही है के? इसके बुलवाए तै बोलेगा के आज तू? अक या दादी लाग गई वे। इब्बे कितनी लड़ाई करे सै, आगा कुकर लिया जागा, इन्हें नू बता दे। बाबू, थम ना बोलो म्हारे बीच में, मेरा घर बसा का बसा रहण दो। तो भाई, हम कौन सा उजाड़न लाग रहे हाँ? थारी भलाई खातर कहा हाँ। माँ, वो तो बेरा लग गया हमने कौन सी भलाई चाहो थम। और चलो भीतर, कोई जरूरत कोनी बहस करन की। हाँ, चलो की चलो भीतर, हैं? यो के तेरा ही रहेगा? और शर्म तो आती कोनी, माँ बाबू धोरे खड़े हाथ पकड़ के चलती बनी तू। कोनी आती शर्म? अरे मेरा लोग है इब, मेरे धोरे ही रहेगा, तन्ने तो मैं इसके धोरे भी ना फटकण दूं। न्यू क्यूकर तेरा रहेगा? और मैं देखूंगी कुण हाथ लगाण देगा और कुण नी। कूड़ा कुलाड़ी पड़ी है, मेरे मतलब दो कर लियो थम, एक ने तू राख ली, एक ने राख ली। इन हालां तै तेरे दो नी, तेरे चार पर टुकड़े होवेंगे। सुन गया? जा लखण हो रे, ए बेहुदी। पकड़िए री माँ, एक बार रिपोर्ट दे उस बेशरम ने। देख ले, कुकर जुलूस काढण लाग रहे सै। जे तू भी कोनी मानी, कर दे दूसरे का ब्याह, कर दे दूसरे का ब्याह, और मन्ने पड़ी दिखा दी। इब ताईं तो या आराम तै गड्डे थी, या रिपोर्ट सै, इसका कारण नाश हो रहा सै, ना चुपचाली पड़ी रह रही है। देखी जागी, स्याणी राम भरोसे छोड़ देगी, के बने के छोड़ लिया राम भरोसे। आड़े बैठ, और देख, मेरी बात सुन, मैं नहीं जाऊंगी कित्ते तन्ने छोड़ के। तन्ने बेरा ना मैं तेरे ते कितना प्यार करूं। पर बावली, मैं तन्ने छोड़ के कित जाऊं हूं? और तन्ने बेरा कोनी मैं तेरे ते कितना प्यार करूं? रहण दे, दिखा था तेरा प्यार, जुकर तू उसने सफाई देण लाग रहा था। और के कह था, मेरे दो टुकड़े कर लो। मैं ना करूं दो टुकड़े, मेरा ही रहोगा तू। तेरा ए हूं। और तन्ने बेरा कोनी, मेरी जान तै ज्यादा बढ़ के प्यार करूं तेरे ते। रहण दे, दिखे है तेरा प्यार। अपने माँ बापू ने तो जवाब ना देता तू। दिए तो थे, और कुकर देऊं? मन्ने तो नू डर लागे कदे वे मन्ने भजा दे इस घर तै। नू कह दे कि या पहलड़ी अर इसे का हक है सब कुछ। अच्छा, फिर तो इन्हें की चालेगी, मन्ने भजा देंगे। अरे देख, तन्ने मेरी कसम है, उसते नहीं बोलेगा। जब मन्ने उसते बोलता दिख गया ना, तो देख लिए फिर। उस आगे तो मैं सिर्फ दिखावा करूँ हूँ, सूं तो तेरा ए मैं। तो के जरूरत है दिखावा करण की? धमका दे उसने, कह दे मेरे ते बोलण की जरूरत ना है। अरे इब या बात और बेरा लागी अक वा माँ बण सके है, तो इब तो मेरा दिल और घणा धक धक करण लग गया। इब तो मन्ने 24 घंटे नू ए डर रहा होगा। तो तू टेंशन ले रही है? अच्छा, इन बातां की टेंशन भी ना होवे? किमे टेंशन ना होंदी, जमा फ्री रहा कर। देख, सारी बात गई भाड़ में, पहला तू मेरी कसम खा, अक उसते नहीं बोलेगा। तेरी कसम, उसते कती ना बोलूं। हाय रे, सही में ना बोलना? कोनी बोलूं। तेरी झूठी कसम खा के मन्ने मारनी तू? मेरा है ना? तेरा है। और मन्ने एक प्लानिंग और करी, तन्ने घुमाने चलूंगा मैं। अच्छा, उसने नहीं लेके जाओगा कित्ते? आपां दोनों ही चालांगे। कदे तेरी माँ नू कह दे कि इसने भी ले जा। बावली है के, वा तो मन्ने फूटी कौड़ी कोनी सुहांदी। वो तो मैं दिखावा करण लाग रहा हूँ, माँ बाप देखा ना जब। वो है तो, मेरा तो नू ए डर रहा होगा सारी हाण। इब मैं तो नू कहूँ, आपां आड़े तै ना बाहर चाल पड़ां किते, दोनों कट्ठे रहा करेंगे। तेरी या लुगाई तो बीच में ना आवेगी। फिर आड़े भी तो कट्ठे रहण लाग रे। कट्ठे तो रहण लाग रे, 24 घंटे उसका मुंह माथा देखण ने मिलेगा। नू कर तो मैं तेरी खातर चश्मा बनवा दूं, चश्मा पहर लिया, तन्ने दिखे कोनी वा। रहण दे, मजाक ना करे। मेरे तो इतनी टेंशन हो रही, तू मजाकां में बातां ने ले रहा है। बता, इब तो तेरे धोरे बैठा हूँ, इब भी टेंशन लेगी तो लेवेगी भाई, इसमें मेरा कसूर है? बाकी वो बाबू जो रिपोर्ट लेके आया था, वे झूठी तो नहीं है? देख, ना तो मैं हॉस्पिटल में गया, ना मन्ने बेरा, बाबू उठा के ले आया है, तेरा झूठी बनवा ले हो। के बेरा, चल छोड़, बाकी जब तन्ने मेरी कसम खा ए ली, तो इब तू ना बोले उसते ना, या टेंशन तो मेरी खत्म होगी। अच्छा, नू बता, के खाओगा तू? के बनाऊं तेरे खातर? किमे ना बनाया इब तक? तो ये बना दूंगी एक मिनट में। अच्छा, तू इतना प्यार करूं हूँ, अरे इब तक तन्ने किमे कोनी बनाया? तो मैं तो तेरे तै पूछण वाली ही थी, तू बता के खाओगा, वा ए बना दूंगी। बता। चाय बना ले। चाय पीऊंगा बस? रोटी भी खा लूंगा, तो रुक तो जा। ठीक है, मैं ईब ल्याई चाय बना के। आड़े बैठा रहिए, बाहर मत चला जाइए आड़े तै। कित्ते कोनी जाऊं तन्ने छोड़ के बावली, और तेरे सिवा मेरा है कौन? ठीक है, ल्याऊं चाय। हाँ, लिया। लाडो, के बनावे तू? बनाऊं थी के, अब तन्ने भी दिखा, रोटी बनाई है। फिर घाल के कोनी दे सकदी? काम तो कोनी तेरे घालण के, तेरे तै कोई के रोटी घाल के देवे? उड़े तन्ने शर्म आई थोड़ी बहुत भी बाबू होर के आगे, तू क्यूकर बोला था उसके कानी? और पकड़ के हाथ तू भीतर बड़ गया है। ये जबरदस्ती लेगी ना नाटू उसने। जबरदस्ती क्यों लेगी? थारी के जुबान ना थी? थम बोलण लाग रहे थे क्यूकर मैं ना रह सकता इसके बिना। तेरे के हाथ कोनी थे? तू पकड़ के ले चल रहा मन्ने। बस यो ही काम रह गया। मन्ने इतनी बेशरमाई के आच्छी लागे है, ठीक है? अच्छी बात ना है ये तेरी जो तू कर रहा है। तन्ने के लागे, मैं उससे प्यार करूं? तो और क्यां तै राख रहा है, छोड़ के क्यों ना आया फिर उसने उनके घरां? छोड़ आऊंगा तो उन्हें एकदम तै क्यूकर छोड़ के आऊं, बुरा कोनी लागेगा उन्हें? उसकी बुराई दिखगी तन्ने, उसने के बुरा लागे के नहीं, मेरी दिखती नहीं। तू है तो मेरी जान यार। तो मैं इतने दिन पहले आ रही हूँ, मन्ने कोनी देखे के तू? ये मेरी रिपोर्ट सही आ गई, तेरे 1% भी खुशी नहीं हुई। मैं तो खुशी हो रहा हूँ, अपना बालक होगा बावली। खुश हो रहा है, खुश हो रहा तो चल फिर किते घुमा ल्या मन्ने भी। कड़ै चालेंगे? चल मूवी देख आवांगे। पक्का? कौन सी लाग रही है? देख लेंगे, वो तो जौन सी भी लाग रही है। मूवी तो दिखा ल्याऊंगा, पहले खाण का इंतजाम तो कर ले, वो खाली पेट थोड़ी जाया जा। अच्छा, इब रोटी भी घर तै खा के जावांगे, बाहर कोनी खुआवे कुछ भी? फिर क्यों नाराज होण लाग रही है? नाराज वाली बात नहीं है, मेरी बात सुन ले, आज के बाद उसतै बोलता नहीं दिखना चाहिए मन्ने। ले भाई, तेरी कसम, आज के बाद उसके धोरै बैठा भी कोनी दिखूं तन्ने। कसम खाई है? हाँ, बैठा दिख जाऊं मैं, आके रैपटा मार दूं। फिर देख लिया, अगर मेरी कोई गलती नहीं रहेगी, फिर के मैं कहूंगी तो मैं। अच्छा, तू मेरे रैपटे मारेगी? हाँ, फिर रैपटे मारण आले काम करोगे तो खाओगे भी। अरे पति तो भगवान होया करे, भगवान का रैपटा मारे भगवान। भगवान आले काम करो, भगवान भी माने जाओगे, ठीक है? इब उस तै बोलते नहीं दिखणे चाहिए ना, उसके लामणे धोरै चले जाओगे। न्यू बता दे, मन्नै आज तक लाइफ में तेरा कहणा टाला है के, न्यू बता दे। हमेशा तेरी मानता हूँ और आगे ही मानूंगा। लाइफ जीए कड़े है मन्नै तेरी गेल्या। ले हर तू जब उसके पीछे पीछे भाज ले है, मेरी गेल्या तो रहता ही कोन्या। 24 घंटे तेरे दिमाग में ये बात चाली जाएगी। बाहर तो मैं किमे दिखदा हूँ, दिल तै तो मैं तेरा ही हूँ। के आग मेरा है, इब उड़े तै कमरे में तै लिकड़ के आया है तू, आड़े पाणी मारण लाग रहा। तू चाल, मैं तेरे के लिए चाल पड़ूंगा कमरा में, तू एक बार हाथ तो भर। मन्नै जरूरत ना है तेरी अर ना तेरे कमरे की, उसे के भीतर में बड़्या रहो, ठीक सै? मतलब तू मेरे तै प्यार ना करदी? ना, मन्नै ना जरूरत इसे प्यार की, जब तू चोचले दिखा किसे और गेल्या, हैं? इब तक तो न्यू कहवै थी मैं तेरे तै जान तै ज्यादा प्यार करूँ, फिर 1 मिनट में कुकर मुकर गई तू? जुकर तू मुकर गया, दिखण लाग रहा आंख्यां आगे मन्नै सब किमे दिखै है, जानबूझ के पागल ना बणै। पागल तो तन्नै बणा राख्या हूँ मैं तेरा प्यार में। इब तू चालेगा अक नहीं, अक न्यूए पाणी मारे जागा? चालांगे भागवान, रुक तो जा, सबर का फल मीठा होया करे है। सबर बतेरा कर लिया, इब सांझ हो रही है, बताइए फिर कोडाना माँ बाबू ना जाण दे बाहर। माँ बाबू ने अपणे ऊपर कदे रोक टोक करी जो आज करेंगे? तो टाइम भी देख्या जा लिकड़न का। चालो थम बदल ल्यो कपड़े कुपड़े, मैं चाल पड़ूंगी इतने कम। टाइम है, टाइम है, रात आला शो में चाल पड़ांगे, तो क्यों भड़क ले रही तू? तो चालो भी, कपड़े बदल ल्यो, इतने मैं काम निपटाऊंगी, इतने रात हो जाएगी। चल तो। ठीक है, जाओ बदल ल्यो इतने। आ जा तो तू भी। मैं आऊँ, चलो इतने। आ जा। कितना भार्या छड़ा सै, उठे भी कोनी, न्यू कोनी काटण तो लागेगा। इसके दो कर दे रे, दाऊ लाग जा बाड़े। कड़े सूला में बड़ रही तू? के सूला में बड़ रही हूँ, मखा बाड़ लगा दियो आड़े, गोसे थापणे शुरू करूंगी। काल डाला डाला काट्या था यो, फिर मन्नै किमे काम हो गया था। आज छांग दूंगा इसने और फिर या डोली बांध दे दूंगा। आड़े का राह घाल दिया लोगां ने खामखा। नून का कौन सा फिर के ना, आड़े करी कड़े जा है। तो राह दिखेगा तो जाएंगे अगले, न्यू के कोई रोक्या जा है। और तन्ने भी बाहर के काम तो पहली, घर के काम पाछे करेगा। उसकी म्यास है ना, बीमार हो रही सै। किसकी? किशन और की, और वो न्यू नाल दे दे। और नाल नूल दे के आया सूं, दिखा, ठीक ही हो जाएगी, से डाल दिखा। न्यू बोल्या, हमने कोन देणी आवे। वो परसों देण लाग गया, बोले, मुंह म्यास का पाट्या कोन, अब बीच में गूठा आ गया दांदा नीचे। डॉक्टर ने बुलावा रे, पर पीसे लागे ना डॉक्टरां के तो, फ्री का तू थ्या रहा है। अरे फिर न्यू सै खामखा 1000-2000 किसे बच जा गरीब आदमी के, मेरे के दिक्कत सै, इब न्यू बोल्या आराम सै म्यास का। तेरे तो कोई दिक्कत कोनी। चलो ठीक सै, वा बात सै आराम सै, दिक्कत तो म्हारा हो जा है ना, घर के काम तो रह जा सै, जाके उड़े बैठ जा, तू भी घासा सा घाल के ने। तो इब कर देंगे, क्या सै? वो पप्पू भी आया था, न्यू बोल्या तड़के भात में किसने घालोगे? ताऊ तू चाल न्यू कह है, के करना फिर? मैं जाके बालकां ने घालूं। मनोज जागा तो उसने छुट्टी लेनी पड़ेगी। तम घर नै सो, के करोगे ठाली? चले जाइयो। तो न्यू बेरा मेरी सीता संग्रह सै, जाडा का काम सै, और तळ्या पड़्या, वा सब्जी भावै कोनी मैं, इब मैं कुकर कहूंगा, न्यारी सब्जी बना दे मेरी, न्यू कह देंगे बुड्ढे चोचले भावैं सैं आड़े। तन्ने तो बहाने चाहिए बस, तन्ने न्यू बेरा है, वो छोरन के बेरा कोड पर छुट्टी लेनी पड़ जा इमरजेंसी में, जब बे छुट्टी कर कर रोज बैठा रहेगा, फिर छुट्टी ना मिलेंगी, चला जाइए, बहाने ना टोया करे। चले आ जाऊंगा तो के बना था? मैं तो सोचू छोरा है, चले आ जा। हैं? न्यू के देखा, चले आ जाऊंगा। के बेरा तन्ने बाहर के तो इब न्यू कह देना, आ जाओ, वो काम सै उनका तो भाज के जागा, जिब घर का काम करना पड़ जाना, जब न्यू जी दुखी पाई जा तेरा सारी हाण माणस। फिर मैं डटू कोन्या, मैं कह दूंगा भाई, मैं तो आऊंगा जिबे। तो मैं के न्यू उड़े जाके बैठ जे, ठीक सै बात बूझ लिया पाछा, और उस्माना सा होया पाछा आ जाइए। अरे वो न्यू कहते बरात में चाली, छोरा का ब्याह सै ना, माँ भाई बरात में कड़ जा, जा, मेरे पे मत कुछ हो जाएगा खांसी मोड़। अरे एक बात बता, अपने घर में आ जा जमाए, जिद भी जाना पड़े, जिद भी रुके तू, बहाने नहीं टोया करे सै, हैं? उन्हें कह दिए, तेरे लिए बेबे ने, न्यू कह बेबे दे मन करा पड़ा खानी खाना। रोटी तो बनाएंगी, जरूरी कोनी तन्ने वो आगा डंगा खाना, रोटी सब्जी खा लिए। न्यू तो वाटी काम प्रोग्राम कर रखा सूं अगल्या ने। न्यू बस पूछा है ना के के खाना है। माँ खाण ने तो भाई एक रोटी की भूख सै, क्या खावांगे? फिर न्यू बेरा कोनी दिख्या पाछा जीभ डटा कोनी तेरी। देखी जाएगी, बनेगी ना बनेगी। और वो सतबीर आया था, उसने के काम की कह के आया था, न्यू बता दे। कही के थी, डोल्या की कही थी, काट दिए भाई, तन्ने दिहाड़ी दे दूंगा, म्हारे छोरे तो टेम सै कोन ना, मन्ने टेम जाडे में। ये मेरा 50 रुपये मार के चल्या गया वो तो। ये के कहूं मैं, लग गया से जेठ। कानू को ताऊ, वो डोल्या की कह दिया, अगर मन्ने मिल गया तो मैं कह दूंगा, ठीक सै? क्यों भड़कबाजी करे? वो पैसे तो नगद ही लेगा, नगद दिया हूँ उसके। दिया ये। यो देखा कड़ा हो, वाड़ का मैं कौन था नहीं हुआ देखे। ये बाड़ ना लाओगा नहीं, इतना नुए छड़ तुम तारेंगे, खागड़ के मानस की। ये वाड़े बैठेगा और डांडी बैठेगी आड़ा आके नहीं फिर, वो बन जाएगा। काली सीली बाल चल रहा है। एक बता दे ने, तुम परन चले जाएगा, ताड़ा के। हाँ, मारना सही हो, मारा गाड़ा चाला कन हो ले। आ जा तो। खाट में घल के बैठ जाइए। हाथ में असला, गात में जान, मिनट में खड़ा खंडा द्यां सांग। ताऊ राम राम। राम राम भाई। क्या हाल चाल है? के पियो भाई तू? मैं सिगार पीऊँ हूँ ताऊ, न्यू कह के पीवै है। भाई, ये क्या अच्छी चीज सै रे? हैं? अच्छा देखिए, पढ़्या लिख्या छोरा, ठाडा, इन्हां डंगियां में बड़ रह्या। घरां मत बता दे तू, कदे जूत मरवा दे। तो मैं तो कोनी बताऊं, खुद समझदार तो सोए, और इसा करके डर लाग्गै है, तो अड़ंगा पीणा छोड़ दो भाई। सब दिन ताऊ के करे, मैं इसी प्राइवेट नौकरी मिल रही है मन्नै वा। सांझ नै वा आंदियां नै देख सूटा मार ले, चाय पी के, और के हुआ था? और चीज घणी है अच्छी खाण की। तू सुणा दे, मेरी छोड़, गोली मार दुनियादारी की। भाई, म्हारी तो घणी गई, थोड़ी रही, के सुणा दे, म्हारे तो दिन काटा हाँ, काट लिया हाँ। रहण दे, ठीक जी सारा है, दो दो तो बहू लिया मनोज, और क्या चाहिए? भाई। मौज हो रही है, ठीक है, दोनों हाथां में लड्डू हो रहे हैं। चाह की कहो, दूध आंदा हुआ तेरे खातर तो ताऊ। भाई, वो न्यू कहा, मजबूरी का नाम गांधी है। दो दो बहू भी मजबूरी में ल्याण पाए, ना तो भाई तन्नै बेरा है, बहू तो एक एक खटा कोनी होंदी। के बात, खांसी रोक के, मैं खांसी खुर्रा हो रहा है के? थोड़ी भाई ठंड सी सै ना। जचै थी मैं। जा, ये जा मन्नै। सरकारी अस्पताल में डॉक्टर आ रहे थे, उड़ै तै लियांदा दवाई, बढ़िया न्यू चेक चाक कर कर ने, और जब देऊं। एक जणा न्यू कहा था, वा पीली पीली तरह कोनी आवै सै, वा दूध में घोल के उबाल के पियो, तो उससे भी आराम लाग जा, तो वो काम करूंगा मैं दिखा। अच्छा, नरम के दो टूठे मारे ने। फिर तेरला भाई तो फौजी सै, दे दे दो पैक आज। बस धर रहा होगा तो मामला तो रूट लिया के दे दूंगा, बाकी फिर न्यू करे। अरे जोहड़ सूख ज्या करै क्यारा, फिर भी पा ज्या करै। मेरी तो सुन ले मेरी भाई, दो दो बहू आएगी, किते मेरा भी बैठवा दे सूत। मेरी चल रही तो वो खान खजूर वाले पां हैं, तो कर दे न्यू चल रहे हैं कि न्यू के। भाई किते बात बनेगी ना, तो भाई जिक्र करूंगा भाई दिखा। तो क्यों बकावे है? या बात कहंदे तो 6 महीने हो रही है। मन्नै तो जब फिट है तू, तेरे आगे या गुजारिश करूं, रांडा आदमी के चाहवे? एक लुगाई। भाई साची बात बताऊं, लुगाई राखणा छाती पे सांप खिलाणा सै। और भाई करड़े काम हो जाए, लुगाई ल्या बचा, घर में रोली रबदी से बता सै, कहाणी समझ में ना होगी। ईब किते खेल सै, किते जा, कोई दिक्कत कोन्या। पाछै बहुत बड़ी बात हो जाए सै। ताऊ मैं तो सबके मुंह तो यही सुणूं, अक लुगाई आंदे रोला करे है, न्यू करे। अरे म्हारे ल्याओ ने, हम देखांगे किसे के रोले होवे हैं। रांडा आदमी ने पूछो लुगाई का दर्द के होवे है। अर जब कहा था तने, आगे पाछे एक बात अड़ा दिया था, बेटा किमे काम धाम कर ले, ये तो करण भी लग गया। पे काम करण लग गया तो रिश्ते तो आ जाएंगे भाई, के बूढ़ा हो गया। 18,345 रुपये सैलरी आवे है, पीएफ कट पिट के। और म्हारा बहू सै तो म्हारा जी जाणे सै, ले तो छोरा का ऐसा नाश कर दिया। तू न्यू कह सै दो बहू आ रही सै, बीच बिचाला आ रहा है। तू मरेगा ही खांसी के चक्कर में उलझ पड़ रहे। एक तो देख ठंड होण लगी, सांझ के तो भाई मैं तो कामड़ कुमड़ ओढ़ूंगा जाके ना। चादरी की बुक्कल मार के जाकर बाहर की घूमे, तू बता। छोरा जमा माड़ा माड़ा हो गया। एक बहू और ना, चिंता भी ना थी। कदे वा टांग खींचे सै, वा हाथ खींचे सै, मेरा काम कोनी करया, मेरा कोनी करया। ये छोटी मोटी चीज तो चलती रहा करे हैं। और दूसरी क्या ले, क्या दिक्कत होगी? इसा तो छोरा म्हारा राजा कोन्या, पर पहले राजे महाराजे होया करदे, उनको होया करदी पांच पांच सात सात राणी, हैं? सब क्या ही ठाट बाट मेरा ही तो मैं तने जो सीधी बात पूछूं ना, वो तो बतावे ही नहीं, गोल गोल घुमानी है बात तने। भाई, बहू नू ले आए थे, एक बहू के बालक की नू रिपोर्ट दे दी थी डॉक्टर ने, बालक कोन्या हो इसके। फिर रोले क्या था माचे? फिर हमने सोचे, भाई, नाम ना कौन चाला छोरे की, या भी पड़ी रहेगी, दूसरा छोरा ने ब्याह दिया। पाछे वा रिपोर्ट इसी आगी, बोला डॉक्टर ने लिया, या तो अड़ज पड़ज होगी भाई। तो खुशी की बात है या तो। फिर अरे मैं तो दोनों का उससे बात पाऊंगा, तू मेरा ब्याह करवाना हो तो बता दे। भाई, लुगाइयां का ऐसा सांग हो, सब किमे बांट दे, आदमी कोनी बांट्या करे। वा न्यू सोचे मेरा बन के रहे, वा न्यू सोचे मेरा बन के रहे। ना तेरे तो खड़े खत्म हुए, और तेरा तो कुछ खत्म नहीं हुआ, ठीक सै, तू जाके संभाल ले अपना काम। है मेरे हाथ वो। ठीक सै भाई। करना है तन्ने तो। ये दो दाने सब मांस हैं, ये तेरे मार हैं। हैं? चोखा घर का तेरा बहुत सै भाई। तेरा बाप और भाई सब नौकरी पर सैं, कह दिया कर आदमी। और भगवान करे सब क्या ये मौजी हो भाई, हम क्यों बुरा सोचां? बुरा सोचण में के आणी जाणी, किमे आणी जाणी कोन्या। अरे नू बता कद देगा रुपये यार, 2 महीने हो गए, तड़कै दूंगा, परसों दूंगा यार। तो और आगे सिचुएशन समझा कर यार, मन्ने जरूरत सै, काम धंधे मंदे हो रहे हैं यार। फिर तू महीना का नाम ले दे है, 3 महीना टाल दी यार। नू थोड़े होया करे यार दोस्ती में, मन्ने तो भाई मान के दिए थे। बहुत खर्चे हो यार घर ने, समझा कर तू मेरी बात। ठीक सै, दे दिए। चल ना। होया ही के तैयार? हाँ, हो ली मैं तो तैयार। क्या हो गया यूं? अरे उसकी दोस्त के रपिये दिए थे, इब तक कोन दिए यार, कै महीने हो गए, रोज की रोज दो दो चार चार दिन करके टाले। कोई बात ना, फिर कर लियो बात, चाल।